लाइन एकदम क्लियर कर दी और तो सकावा डिस्टर्ब करता और तने है ना तने चाहत रहो खींचे के तरी मोर लो वो हटा दे तो सब वो हटा दे हां लागो अतने में काम कर बा का कहता रो कुछ बोलो कुछ कहता रो का बोलो कह मन के बात उबड़ खबड़ बा अब गुड़िया हम कहां से तरह का पलस्तारा करवाएं अत जैसन बनल बा ओइसन न काहे राजकुमार भाई नचनिया कैसन जा जा भगवान तखत नचनिया के तनी माला तनी डालो भाई सबकर स्वागत भइल नचनिया का स्वागत ना है तकर मन में दुख लगी बेचारी उनका तरफ से हो आवा राजकुमार भाई माला डालो खड़ा हो फास्ट लाइन मारा हो बबुआ बैठा अभी भी हमरा का पुरस्कार दिल बने हमर मित्र छवांगुर भाई अपाइल के धरती से भगवान तारा का बनौले रखा सैजा से लेके भिलाई तक मान सम्मान तार बना रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा जय हो लक्ष्मी वरिष्ठ जय गरीबी दूर हो जा जी विश्वकर्मा पूजा के शुभ अवसर पर दुगोला प्रोग्राम बाजी हलचल जी और सुदर्शन यादव जी
अच्छा 17 सितंबर मालदा बोलिया हमरा के आई रहे फोन गोलू कोइले रहले लेकिन खाली ना रहने पहले से बुक हो रहे भगवान रसम के बनौले रहे रसम के कमेटी यही तरी बन आए होश रोक बाबूजी ए जे बा ए भाई हमारा पाछा ले ना खोद नहीं ये जो रोक बा मिलल बा आई देखें हमरा आई है देखें सोनू तिवारी बाबा के मौसी के सुपुत्र बानी टूनू तिवारी बाबा के गोड़ लगत नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा दहो हमरा के दिले बने पुरस्कार सरजू हलवाई मालदा हल्दीरामपुर बहुत बहुत रुपया दिले बने पुरस्कार भगवान करस की और भोजन बनावल केहू खाऊ जो ना जी बड़े बड़े रुपया दिले बने पुरस्कार टोनू तिवारी बाबा हमरा के दिले बने बाबा पंडित जी के तो पैसा हम ना ली ले राती में लिहल जाला त राती में लिहल जाला त बिहान हमरा के देहलो जाला घर ए भाई अमित भाई है काई भगवान तारा के बनौले राखस अफसोस बा 300 ना देबे के 300 कौना हाथ से हां कम से कम 500 रुपया होला देखे तो अमित यादव जी 500 रुपया देहने पुरस्कार रोहित भैया हमरा के देहने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अमित भाई बड़ा अफसोस बा कि तारा सामान के हम नहीं खिले के आई कोनो बात नहीं है ना ना ठीक बा माने वो है माने कलाकार कोनो गलती नियत से थोड़े होला ने हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अमित भाई हमारे बहुत पुरान मित्र हमें बड़ी बड़ी रुपया दिले बने पुरस्कार रोहित भाई जय हो लक्ष्मी बरिस जैसे गरीबी ये दूर हो जाए ये लॉकडाउन लागो रहला 2 बरिस ब्यास लोग के केहू 10 का नोट ना देवे वाला रहल ब्यास लोग के केहू पूरी पर ना पूछे वाला रहल केहू ना पूछे वाला रहे के ब्यास आवा है 10 का नोट ल तने को निर्गुण मार दो अब तने हाई तने है दुगोला का हाल बा हो ठीक है तो बाड़ी कोनो दिक्कत नहीं है हां कहत रहे जे आधार कार्ड का दो हम कने है जे पैसा करके हो के देवे में गलती हो जाई तो फिर से दोबारा पैसा दे के अपन नाम सुधार करवा लेबे के तो कहत रहे जे फिंगरप्रिंट में लागी मशीनवा लेके आई बड़ा कि ना हां मशीनवा बा अरे दादा सुन ना एक घड़ी मशीन 5 अंगुरी धरे वाला नहीं खे देखा एक घड़ी ब्लॉक में जाना एगो लामे मशीन आई दिया एगो देखा खाली ऊपर हाथवा धरबो न खाली हाथवा धरबो लागी बतावे एक जना हो कहतरिया अरे बॉक्सर चला हो अरे बॉक्सर त ई कहत रहे जौन बॉक्सर का मामा होई 82 पुलिये बना हो जाई कौन काम बा हो तना दूर के हे जे बगल में जोन हरी घटना बढ़िया लागे ये मर देता है बताओ होइसन मौका गवा देब तो हाथ से निकल जाई बबुआ तू बोला गौला ठीक बा सुब्रत गौला मैं बात तार ठीक लागल है एगो बात कहला है जरा दरसा तारा में झाल बजावत रहे बाकी ना घरी ना ए घरी त नहीं के एगो मौक फंसा ले ले ओकरा के ई कुल काम ना बबुआ अरे फिर बुआ नो जो मानी को नहीं तो आज हमनी के स्वर्गीय देवी जादव जी के आज हमनी के श्राद्ध क्रम में मने हमने के उपस्थित बने जा श्राद्ध किसे कहते हैं जो श्रद्धा पूर्वक किया जाए उसी को श्राद्ध कहते हैं देखिए बड़ा वहां के पुण्य आत्मा रहे मरणोपरांत आज दुगो एक अभ्यास आई बड़े एकरा के कम बात नहीं कहे न त गांव जवार में कितने लोग मर जाता रामायण गायकी के छोड़ी ना केहू लो रखियो का खातिर नहीं खेया ए मारा छोड़ जाए तो खत्म होवे से मोटा बड़े हे पता दो बाबू भाव लागल कतन ई दुनिया संसार हो एकरे नाम है मृतलोक जे आइल बा एक दिन से बकरा जाए के बा इहे जगत में देखी धरती पर जन्म ले ले बनी तरा और शादी होई कि ना होई एकर कोनो गारंटी नहीं है और बेटा बेटी होई है कि ना होई है एकर कोनो गारंटी नहीं है री महाराज ई धरती पर रव जन्म ले ले बनी तरौरा चुनाव जीतब कि ना जीतब एकर कोनो गारंटी नहीं है लेकिन धरती पर जन्म ले ले बनी तकदीर से बकरा मरे के बा ई 100% गारंटी बा नचनिया तने खड़ा हो जा कतनो चबैबो
अरे जड़ी बूटी तहरा जाए के परी यह संसार मेवा मिश्री माखन मलाई कतनो खइबो ए जब वो टीके के नहीं खाए कतनो चबइबो जड़ी बूटी जाए के परी कतनो चबइबो जड़ी बूटी जाए के परी कतनो चबइबो जड़ी बूटी जाए के परी सब कुछ छूटी जड़ी बूटी जाए के परी सब कुछ छूटी बड़े बड़े रुपया दले बने पुरस्कार हमरा के रोहित भैया हार्दिक हार्दिक स्वागत बा नचनिया टूनू बाबा का उठान ला पंडित जी के धान हो आशीर्वाद तने दे दी बाबा आशीर्वाद दे दी एकरा का आशीर्वाद दे दीजिए मोटा जा बड़े बड़े रुपया हमरा के दले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन में वंदन में विचार कर हमरा धन रुपया बिल्डिंग अटारी सब कुछ रह जाइए जे तो गाड़ी घोड़ा तोड़ा से गाड़ी घोड़ा तोड़ा से आरे भरल बाटे बोला ओड़ा में के सोना चांदी जोई है ना तने बढ़ जा ई गांव का नाम का हो ई गांव का नाम का हो पनीसरा ए भैया धन से केहू के आज तक पेट नहीं भरल अमित बाबा जकरा पनीसरा में मकान बानो उ सोचत जे मकान तनी बोलियां बन जैते और ठीक हो जाए जकरा बोलियां में बिल्डिंग बा उ सोचत जे एगो मकान बनारस हो जाए और ठीक हो जाए जकरा बनारस में सोचता जेगो दिल्ली हो जाए लड़कन के पढ़े लिखे के आराम हो जाए जकरा दिल्ली बस सोचता जेगो बॉम्बे हो जाए जकरा बॉम्बे बस सोचता जेगो अमेरिका में हो जाए हमर गांव जवार में हल्ला हो जाए यह सोचत सोचत में बाछे छुए लायक हो गए सोचा ना कितना सोचता ता गाड़ी घोड़ा तोड़ा से छवांगर भाई आरे भरल बाटे बोरा ओरा में के सोना चांदी ए बाबा जई है ना थोड़ा एक दिन सब करा जाएगा तब का ले लेबा हुटा हुटी जाए के परी तब का ले ले बहुत हुटी जाए के परी सब कुछ तब का ले ले बहुत हुटी जाए के परी सब कुछ छोटी हो हमरा के छमांगुर भाई बड़े बड़े रुपया दले बड़े पुरस्कार भगवान तरह का बनौले राखस हार्दिक हार्दिक स्वागत बा जहां रहत हर पूरा परिवार एकदम उगर धन से रुपया से करा पेट भरल बा बूढ़ा व्यास के चाहे नरेंद्र मोदी होकस तब अच्छा है एगो ठेला वाला होकस तब एक दिन मरे के सब करा मरे के बा
का खा के आइल बड़ो का खा के आइल बड़ो हैं यदि धन और रुपया से लोग कहले जे रुपया रही तो कुछ दिन तक जी जइबो हमें बात के ना मानना कहीं कहे अरुण जेटली के रुपया ना रहे सुषमा स्वराज के रुपया ना रहे रामविलास पासवान के रुपया ना रहे लता मंगेशकर के रुपया ना रहे दिलीप कुमार के रुपया ना रहे जब समय आ जाए तो जाएगा दुनिया में केहू बचा नहीं कर सकता विचार करो हमारा बात पर तार बनावल मकान धनी हाँ एक औना के धरती से अरे महाराज ना मिलल तो मिल जाई खुला तो हो है गुड भेगा था खुला था भा लगले बबुआ त बिल्डिंग फ्लैट होई ले ली अरे रुपया आयरन सेठ जी दोसरे समेट ली तू मटिया बिल्डिंग फ्लैट तहार रुपया आयरन चेट ली तहार मैं बिल्डिंग में रह जाइए आज देवी जादव जी चल गए पिताजी घरवा दुआरवा लेके कोई बड़े छोड़िए के न कोई बड़े बनावल उनकर कृति अमर रही कब तक संसार में लोग मर जाला लेकिन उनकर कृति अमर रहे एजे स्वर्ग बा एजे नरको बा तारा मर गेला के बाद में गांव के लोग बड़ाई करे के रहला देवी चाचा मर गेले बड़ा बढ़िया आदमी रहले और 2-4 साल जीते नु गांव नगर के सेवा उनकरा से लोग ले ज्ञान रूपी हैं अच्छा सबकर वहां का मौसा नहीं है अच्छा मौसा मर गेले बड़ा बढ़िया बात अरे महाराज और 2-4 साल जिए रहे तो तारा मुआला के बाद में गांव के लोग अफसोस करे तब बुझ जे तू स्वर्ग में गइल आ तारा मर गेला के बाद में गांव के लोग गाड़ी देख के रहला फलाना मर गेल का मर गई अरे जा अरे दादा काल है भी पानी चढ़त रहल तला मरियो गई जाए द धरती के बोझा हलुक हो गेले रहल हाथ गांव जवार में खाली झगड़े लगावत रहल के जमीन लिखवाई दूसरा नाम दाखिल खर्च करवा जाए द धरती के बोझा खत्म हो ए बाबू भाला अरे बिल्डिंग भले धरी हे राजेंद्र बाबा आराम से होश में रुपया आयरन चेटी दोसरे समेट ली तू एक दिन होई मटिया में जी कहिया बुझाई हे हा पकटाई जहिया कूटी जाए के परी हे हा पकटाई जहिया कूटी जाए के परी सब कुछ बबुआ समय कम बा ऐसा कम में काम करे ऐसे तुलसी बाबा का पास वो लोग खेती कर रहे राम नाम की खेती रहे वो लोग अमर हो गए लेकिन हमने के अमर ना हो विचार कर हमारा बात पर धन्य हाँ एक अवना के धरती से तयवध बिहारी होई अरे खरारी धेनुआ धारी भजना शिकारी बात अरे बुझा अकिंदारी बूढ़ा गड़ीना खूंटा खूंटी ए भैया एक दिन जाए के पोरी अब कौना चीज के फेर बा अब तो बिहार में अपन सरकार बन गई बा हाँ जी लालू यादव तेजस्वी यादव बूढ़ा गड़ी ना खूंटा खूंटी जाए के पोरी